ए पापा का बेटा का हो? एगो बात पूछी मरबा नानू। पूछ, ऐसन कौन बात बा? ए मर्दे कई आदमी से पूछनी बड़ी मर लहल। अरे साला ते हमर बेटा नु हुए, हम तो के थोड़ी मारे। साढ़वा काहे गईयन पे चढ़ेला सन। हर बेटी चुद ये बात पूछ कर रुक ओए दे तो पापी तो इहो खिसिया के भाग रे। वहीं चुद हमर बाछा काहे दूर आता रे? हो काका का रे ए मर्दे चलबा तन देखबा हमर गैया गाभी नहीं होत। भागन त मारे में एके थापर ससुर तू नहीं। डॉक्टर साहब से जब गाभी नहीं तो हम गाभी करे हैं। कमर दे तू ई बात बा कि हमर पाड़ा एकदम टाइट बा। हो काका का रे ए मर्दे देखो ना हमर पाड़वा पाले नहीं के खात हो। पाड़ा कहीं पाल खला रे ओकर हई नु होला उ पाल खियावेला। ओ मर्दे ऐसन बात बा पाड़ा पालना खाला। कार्ड तो बियाह के छपा गइल, अब नियराइए गइल बा। हो बाबू का रे ए मर्द हम बियाह हुआ ना करे। काहे रे? कोनो के रोकले बड़े का? मर्दे तू खाली वही कुल में रहला का हो? तो का भइल हो? ए मर्दे अबे एगो अपनी मर्दे के कुछ दिन पहले बा काट के डराम में भर देले रहली। अच्छा एगो औरी हाल ही में ले जाके पहाड़े पे से अपनी मर्द के ढकेल देले बिया। अच्छा हम ना बियाह हुआ करे कोई तो तू ही कर। हाँ साला, तो सारा साटा बहना के बेकार हमर कोइलस।